राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। आज आप खातर मैं एक बहुत मार्मिक सत्य घटना लेके आई हूँ भाई, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखने मिल्या। तो सुनो भाई, एक लुगाई थी, तो वा एकली थी, उसका घर में कोई नहीं था भाई। नू नी बेरा वा कुकर एकली थी, के मजबूरी थी उसकी। और गाम तै बाहर भाई एक मकान था, उसमें रहा करदी वा एकली। तो उसने फिर भाई एक बेटी तै जन्म दिया। तो वा बेटी होगी 6 महीने की। तो बेटी ने पालदी हाण भाई उसने दिक्कत आण लागी। बेटी ने पाले तो भाई उसका काम रुकावट आवे, और काम रुक गया तो भाई उसका जो भी वा काम करे थी भाई, कुछ भी करे थी, लेकिन गलत काम करे थी वा। वा जो भी करे थी भाई, उस काम में भाई वा बाधा बने थी वा बेटी। तो वा दोनों काम कर नहीं पा रही थी भाई, बेटी का लालन पालन और जो वा काम करे थी। तो उसने एक दिन भाई के सोची, उसने भाई वा घर में ताला बंद करके ना और किते दूसरे शहर में चली गई। तो देखो भाई, किसी किसी माँ हुए हैं, 6 महीने की दूध मुही बच्ची ने भाई छोड़ के ना, सुत्ती ने, और भाई दूसरे शहर में चली गई किते। तो क्यूकर छोड़ी भाई उसने वा बेटी, बेरा नी भाई, वा तो वाए जाणे। तो वा तो चली गई छोड़ के ना बेटी ने। उसने भाई अपना काम जरूरी समझा और बेटी नी भाई उसने चाही। तो फेर के होया, उस राह पै को भाई जड़ै वो घर था, ओड़ै को कमियार जार थी लोगां की। तो एक ड्यूटी आला था और उसने होवे थी भाई देर उस दिन ड्यूटी पे। तो शॉर्टकट सा था राह ओड़ै को, तो उन्ने सोच्या अक आज इस शॉर्टकट पे को चाल तू तोला पहुंच जाएगा। तो उसे राह हो लिया भाई, जिस राह पे उसका घर बन रहा था। तो उसने बालक की रोंदे की आवाज़ सुनी। तो उसने खिड़की में को झांक झूक के देख्या भी भाई, आवाज़ तो उसने सुनी, लेकिन दिख्या कुछ नहीं उसने। और बाहर देख्या, अक बाहर ताला मुंद रहा है। बाहर देख्या तो भाई बाहर ताला मुंद रहा। तो देख देख के न फिर भाई उसने ड्यूटी ने वार होवे थी और चल्या गया। तो ड्यूटी पे भी भाई उसका मन नहीं लग गया। उसका नू हो गया, अक बाहर ताला मर रहा है, अक बाहर ताला मर रहा था और बालक रोवे था। के बेरा भाई, के मजबूरी में क्यों रोवे था, के बात सै? तो उसे के बारे में सोचे गया, उसका कोनी जी लग गया काम में। तो आधी भाई छुट्टी लेके ना, आधे दिन का काम करके ना और छुट्टी लेके ना वो उल्टा आ गया। तो उसे राह पे को फेर आ गया। तो देख्या उसने भाई, ऊँ तो कुछ नहीं दिखा था, तो खिड़की का शीशे लाग रहे थे, उसने वो शीशा तोड़ के देख्या। तो भाई 6 महीना का बालक और खाट पे भाई बेचारी वा रोण लाग रही है। देखो कितने घंटे हो गए थे भाई उसने रोंदी ना। तो जब उसने देख्या भाई एक छोटी सी बच्ची है भाई, और रोण लाग रही है, और कोई नहीं होड़, बाहर ताला मर रहा है। तो उसने पुलिस धोरै फोन कर दिया। पुलिस आ गई। पुलिस ने आके ना भाई ताला तोड़ के ना, तो उस बेटी ने भाई ले गए काढ के ना पुलिस आले। तो वा रो रो के ना भाई इतना बुरा हाल हो गया था, वा बेचारी बीमार हो गई, उसका घेटवा सूख गया। तो फिर वा अस्पताल में दाखिल करा दी। तो उसका इलाज शुरू कर दिया। और ओड़ै भाई जितनी भी नर्स थी, डॉक्टर थी, सबने बेरा लाग गया अक या एक भाई घर में बंद थी छोटी बच्ची, इसके माँ बाप कोई भी नहीं था भाई, बाहर ताला मार के ना, इब न्यू नी बेरा भाई वहाँ कड़ै गए, कड़ै ना गया इसका परिवार। और एकली भाई या रोण लाग रही थी कई घंटियां तक। तो या बात सारे अस्पताल में भाई फैल गई, सारी नर्सां ने बेरा लाग गया। तो उसका भाई बढ़िया ढाल इलाज शुरू कर दिया भाई, उसकी देखभाल करया करदी। उनमें एक नर्स थी, तो वा उस लड़की तै भाई घणी अटैचमेंट होगी उसकी। तो उसका अपना बचपन याद आ गया। क्यों आ गया उसका? अक वा जो नर्स बन रही थी भाई, वा भी कदे अनाथ थी। अक या भी बस भाई नुए अनाथ है ना, इसके माँ बापां ने, इसके माँ बाप होंदे तो इसने भाई टोंदे टोंदे आवें रे, तो किसे ने भाई या नुए छोड़ी है भाई। अक जुकर तू अनाथ थी, या तो बेचारी नुए अनाथ है। तो उसने भाई अपना दुख दर्द देख के ना, तो उसने भाई घणी दया आई उसकी, तो वा सब तै घणी देखभाल वा करया करदी उसकी। तो फिर वा ठीक होगी लड़की 4-5 दिन में, तो फिर ठीक होगी। तो भाई डॉक्टरां ने पुलिस में खबर दे दी, अक बच्ची ठीक होगी, इब आप जड़ै इसने राखणा चाहो, जड़ै भेजणा चाहो, आप भेज सको हो। तो पुलिस आले उसने ले गए, तो ले जाके ना उन्हें तो भाई जाके ना अनाथ आश्रम में छोड़ आए पुलिस आले। तो वा नर्स आई अगले दिन ड्यूटी पे, तो वा तो भाजी ओड़ै जाया करदी भाई, जड़ै वा लड़की का इलाज होया करदा। तो गई ओड़ै, तो ओड़ै कोनी पाई उसने, तो और नर्सां तै पूछण लाग गई, अक वा लड़की आ रही थी जो अनाथ है, कित सै? बोल्या वा, बोल्या उसने तो छुट्टी मिलगी। तू के करेगी? बोल्या उसका, बोल्या वा मेरी बेटी थी। बोल्या तेरी बेटी? तेरी बेटी कुकर थी? बोल्या वा नर्स कहण लाग गई, अक तू तो ब्याह भी नहीं करा रही, बिना ब्याही है, कवारी है इब्बे, तेरी बेटी कुकर होई? अक मन्नै दिल तै अपनी बेटी मान ली थी वा, अर मन्नै नू बताओ, अक उसनै कित छोड़ आए इब?" तो डॉक्टर कहण लाग्या, "हमनै तो पुलिस के हवाले कर दी थी वा, अर पुलिस जाणै भाई कित छोड़ आए।" तो उसनै भाई मन में ठान ली, अक मैं बेशक अनाथ रह गई हूँ, लेकिन इस बेटी नै मैं अनाथ नहीं रहण दूंगी, इसनै मैं अपणा नाम दूंगी अर मैं इसनै गोद लूंगी अर मैं अपणा धोरै राखूंगी। तो फिर पुलिस आळ्यां तै उसनै भाई जानकारी ली, तो पुलिस आळ्यां नै बता दिया कि हम फलाणा फलाणा अनाथ आश्रम में उसनै छोड़ आए। तो वा ओड़ै गई भाजी, तो जाके देख्या भाई पाई उसनै ओड़ै, तो ठा ली गोदी में, छाती कै ला ली, तो कहण लागी, अक मैं इस बेटी नै गोद लेऊँ ओड़ै अनाथ आश्रम आळ्यां तै। तो वा अनाथ आश्रम आळे कहण लाग गे, अक ठीक सै बेबे, ले ले, बोले कागज कार्रवाई पूरी कर दे अर ले जा। तो उसनै भाई कागज कार्रवाई पूरी कर दी अर अपणा घरां ले आई उसनै। तो उसनै खूब भाई दिल तै उसकी खूब देखभाल करी, जुकर माँ करया करै है नी, उसनै भाई माँ तै भी बढ़ के करी। माँ तो कड़ै करै थी भाई, जिसनै जन्म दिया, वा तो देखो भाई छोड़ के चली गई उसनै मरण खातर, ताला मार के नै। उसनै माड़ी ही भी नू नहीं आई, अक तेरी बेटी 6 महीन्यां की तड़प तड़प के मरेगी, कोई ओड़ै देखेगा अक ना देखेगा, सुनसान जगह पर तेरा घर है, ओड़ै लग कोई आवेगा अक ना आवेगा। तो उसनै कुछ भी नहीं सोची भाई अपणी बेटी के बारे में। अर एक वा भाई लड़की थी जिसनै भाई वा अपणा दुख महसूस करके नै उसका दुख महसूस करया, तो उसनै भाई उसकी पूरी जिम्मेदारी ले ली। तो वा लड़की भाई बहुत खुश रहण लाग गई उसकै गेल्लै, उसनै माँ कहण लाग गई। तो देखो अनाथ होके नै भी उसनै भाई अपणा पढ़ी लिखी वा अर भाई कामयाब होगी थी। और जॉब करै थी वा भाई अस्पताल में, सरकारी अस्पताल में। और फिर उसनै भाई एक इसा पुण्य का काम करया जो काबिले तारीफ है भाई। हम तो इसी इसी बेटी नै भाई बाहण नै उसनै सैल्यूट करां हां कि बहुत पुण्य का काम करया। एक वा माँ थी अर एक भाई या माँ थी, तो यशोदा बण के भाई पाळण लागी उसनै सुथरी ढाळ। तो फिर वा 5 साल की होगी, 5 साल की होगी तो वा स्कूल में पढ़ण बिठा दी। तो ओड़ै उसनै महसूस होण लाग गया, अक भाई, तो मेरा बाबू कित है, मेरा बाबू क्यों नहीं आंदा? तो वा अपणी माँ तै भाई फिर 7 साल की होगी, तो फिर एक दिन उसनै सवाल करया अपणी माँ तै, अक माँ, स्कूल में बोल्या सबकी माँ भी आवै है, बाबू भी आवै है, आप एकले जाओ हो, तो मेरा बाबू कित है, मेरा पिता कित है? तो वा के जवाब देवै बेचारी भाई, वा तो कुंवारी लड़की थी और उसनै तो भाई ठान ली, शादी भी नहीं कराई उसनै उस बच्ची की मारी नै। अक मैं तो बस ना शादी करांदी, अर या मेरी बेटी है, मैं इसकी माँ हूँ, तो मैं भाई शादी नहीं कराऊंगी जीवन भर, अर इसनै भाई पालूंगी। तो फिर वा के जवाब देंदी भाई, उसनै बेरा ही था बेचारी नै कि इसका कौण बाबू है, इसकी कौण माँ है। तो उसनै फिर झूठ बोल दिया भाई अपणी बेटी तै, अक बेटी, बोल्या तेरा पिता तो गुजर गया, कई साल होए, तू बाळक थी जमा, छोटी सी थी तू, अर जब गुजर गया बोल्या तेरा पिता तो। तो फिर भाई बहका दी बेटी तो। फिर उसनै भी महसूस करया, अक या थोड़ी सी बड्डी होवेगी तो इसनै भाई और लोगां तै जानकारी होवेगी जरूर है कि या भाई तेरी जामण आळी भी नहीं है, तो यो भी सवाल या कर सकै है, उसकै मन में आएगी। तो उसनै फिर उसकी माँ तलाश करणी शुरू कर दी। तो उसनै जानकारी ली पुलिस आळ्यां तै, अक जड़ै तै या बेटी ल्याए थे आप, तो या कुण सा गाम में थी, कुण सा घर था इनका। तो पुलिस आळ्यां तै उसनै सारी जानकारी ले ली। तो के करया उसनै, तो वा रोज भाई अपणै ड्यूटी पर तै आंदी, तो रोज एक बै भाई वा नजदीक के थी किते, तो रोज एक बै वा ओड़ै जरूर जांदी। उस घर कै आगै थोड़ी बहुत बार बैठ के नै अर फिर आ जांदी। अर कदे न कदे तो वा भाई उसका परिवार, कोई भी सदस्य भाई कदे न कदे तो जरूर फेटेगा, किमे तो सुराग मन्नै मिलेगा। इस भाई उसमें बहम में वा रोज जाण लाग गी, के न्यू बेरा लाग जाए भाई इसके कौण माँ है, कौण बाप सै, तो मन्नै भाई संतुष्टि मिल जा और मेरी बेटी जो मेरे तै सवाल करेगी तो मैं इसका भाई जवाब दे पाऊँ। तो इस खातर भाई वा रोज जाण लाग गी ओड़ै। तो एक दिन वा गई उनके घरां, रोज जाया करदी। तो उस दिन भाई उसनै के देख्या कि उस घर में भाई उसनै रोण की आवाज़ आई। तो उसनै झांक के देख्या कि एक औरत भाई ठाडू ठाडू रोण लाग रही है, बेटी नै याद कर करके नै, बेटी का नाम ले ले के नै। तो वा भीतर चली गई। तो जाके देख्या अक भाई, फिर वा समझ गई अक जरूर या भाई मेरी बेटी की माँ है, जामण आळी है। तो उसनै के करया भाई, उसका बहुत गुस्सा हो रहा था उसके प्रति। तो उसनै के करया, जाके ना भाई उसकै धोरै अर दो तीन थप्पड़ खैंच खैंच के मारे उसकै मुंह पै। अर क्यों रोवै है बोल्या तू बेटी की मारी, कड़ै थी तेरी बेटी, आज तेरै बेटी याद आ गई? तू उस दिन इस बेटी नै, 6 महीने की बेटी नै आड़ै रोक के नै चली गई थी उसनै मरण खातर, तो आज तेरै याद आ गई? तन्नै अपणा स्वार्थ में तै अर अपणी बेटी में तै तन्नै अपणा स्वार्थ चुण्या, ना के अपणी भाई जामे होड़ी बेटी। तो तन्नै कोई हक नहीं है उस बेटी का नाम भी लेण का अर बेटी के भाई खातर तन्नै रोण का। तो फिर वा चुप होगी और कहण लाग्गी, अक बहन जी, आप कौन हो? अर आपनै, मन्नै इसा लागै है अक मेरी बेटी के बारे में आप जाणो हो, तो जब आप भाई इतनी बात कहो हो मेरे तै। तो फेर उसनै भाई बता दी सारी बात। अक तू तो छोड़ गई थी उसनै मरण खातर, भला हो बोल्या एक इंसान का, इस गाम का कोई आदमी जावै था आड़ै को, उसनै भाई तेरी बेटी रोंदी देख ली अर कई घंटे रोई वा भीतर, मरे जांदी वा। ये तो शुक्र है भाई उस आदमी का भला, उसनै पुलिस धोरै फोन कर दिया और फेर भाई पुलिस आले उसनै काढ के ले गए। अर फेर पुलिस आल्यां नै वा भाई, वा रो रो के उसका बुरा हाल हो गया था, वा बीमार होगी। तो पुलिस आल्यां नै वा सरकारी अस्पताल में दाखिल करा दी। तो ओड़ै मैं सरकारी अस्पताल में नर्स सूं, तो मन्नै देखी तो मन्नै बहुत दया आई उस बेटी पै। तो मन्नै वा बेटी गोद ले ली अर ना मैं ब्याह करा रही। अक मन्नै यू प्रण ले राख्या है कि मैं अपनी बेटी की भाई जीवन भर अपनी बेटी के पै दिन तोड़ूंगी अर मैं ब्याह नहीं कराऊंगी। तो इब वा तेरी बेटी नहीं है, इब वा मेरी बेटी है। मैं अनाथ आश्रम में तै उसनै गोद लेके आई, लेकिन वा इब सवाल करण लाग गई है। मैं उन सवालां खातर, वो मेरी बेटी के सवालां के जवाब देण खातर मैं रोज आड़ै आऊँ हूँ, ताकि मन्नै नू बेरा लागै अक कुण उसकी माँ है अर कुण उसका पिता है मेरी बेटी का। तो वा लुगाई कहण लाग्गी, अक मन्नै नी बेरा भाई उसका पिता कुण है, मेरे धोरै तो भाई नू नी बेरा कुण आया करदा अर कुण जाया करदा, कितने आया करदे, कितने जाया करदे। तो उसनै पता नी था भाई उसका बाप कौन है। तो फेर उसनै भाई कहण लाग्गी, अक फेर इब तू के चाहवै है? तो वा बोली, अक मैं कुछ नी चाहती, बस मेरै या संतुष्टि होगी अक मेरी बेटी जीवै है अर मेरी बेटी जमा सुथरी जगह पै भाई, अक मेरी बेटी नै भाई इसी माँ मिली, जामण आली तो भाई दुश्मन होगी, अक मेरी बेटी नै इसी माँ मिलगी जो जीवन भर उसका भाई ख्याल राख सकै, तो मन्नै या संतुष्टि बहुत होगी। वा इब मेरी बेटी नहीं है, तेरी बेटी है। अर आपका घणा सारा धन्यवाद। मेरा उस बेटी पै इब कोई हक नहीं है, बस मन्नै या संतुष्टि होगी कि मेरी बेटी भाई सकुशल है। तो वा फेर भाई उसका घणा सारा धन्यवाद करके ना, अर वा चली गई फेर जड़ै तै आई थी। अर वा फेर भाई उसनै अपने सवालां के जवाब मिल गए जो चाहवै थी। तो वा स्याणी होई बेटी, तो उसनै सवाल जवाब करे उस बेटी नै उसतै, तो उसनै भाई टेम कै गेल्यां सारी सच्चाई बता दी अपनी बेटी तै। और फेर उसनै भाई खूब वा पढ़ाई लिखाई और कामयाब बना दी वा। वा भी फेर सरकारी भाई जॉब पै लाग गई और बढ़िया सा भाई लड़का देख के ना उसकी शादी कर दी। और उस बेटी नै भी भाई एक प्रण ले लिया फेर, अपनी सुसराड़ आल्यां तै पहले कह दिया था भाई जब रिश्ता होया, अक मैं अपनी माँ नै गेल्यां राखूंगी, मेरी माँ का इस दुनिया में मेरे सिवा कोई नहीं है। अगर आपनै या बात मंजूर हो तो मन्नै रिश्ता मंजूर है, ना तो मैं नहीं आपके साथ शादी कराऊंगी। तो भाई उननै ससुराल आल्यां नै, उसका घर आला जो बणा था उसनै भाई हाँ भर ली, अक ठीक है। तो फेर उसनै भाई वा अपनी माँ गेल्यां ही राखी और फेर सुथरी ढाल भाई, देखो बचपन में तो भाई उसनै वा पाली, सुथरी ढाल राखी, तो बहुत भाई उसका अच्छी ढाल लालन पालन करया, सब किमे करया भाई उसनै। उस लड़की नै भी कुछ कमी नहीं छोड़ी भाई अपनी माँ पै, तो उसकी खूब सेवा करी भाई। जब वा उसनै सेवा की ज़रूरत होई तो उसनै भी भाई अपनी माँ की खूब सेवा करी सुथरी ढाल भाई। तो फेर वह बढ़िया ढाल भाई उनका जीवन बीत्या। तो बताइए आपनै किसी लागी या घटना और के सीखण नै मिल्या? इसमें भाई बहुत कुछ सीखण नै मिल्या। और देखो भाई माँ किसी किसी होवै है, एक वा माँ थी जो अपणे स्वार्थ खातर अपनी भाई जामे होड़ी नै अर रोक के चली गई मरण खातर, अर एक वा माँ थी जिसनै भाई जन्म भी नहीं दिया था, एक दया भाव दिखा के नै अपना दर्द भाई बचपन आला उस बेटी में महसूस करके नै, तो जीवन भर देखो भाई सारा जीवन उस बेटी पै उसनै भाई अपना कुर्बान कर दिया। एक वा माँ थी, इसी माँ नै तो भाई सैल्यूट बार बार करण नै जी करै है। तो भाई इसी इसी माँ भाई सबकी हो, यशोदा मैया वा भाई जिसनै देखो वा बेटी भाई स्वर्ग बना दिया उसका जीवन। और भाई उस आदमी नै भी बहुत बढ़िया काम करया भाई, जिसनै पुलिस तै खबर दी। अगर वो पुलिस तै खबर ना देंदा, नज़रअंदाज कर देंदा, अक के बेरा भाई कुकर रोवै है ना रोवै है, तो वो भी भाई, उसका भी भाई, उसनै भी भाई बहुत बढ़िया काम करया पुलिस तै खबर दे के नै। तो शुरुआत ओड़ै तै होगी भाई उस बेटी की मदद की, जब उस आदमी नै वा देखी और पुलिस धोरै फोन करया, तो बहुत घणा सारा धन्यवाद भाई उस आदमी का भी और भाई पुलिस डिपार्टमेंट का भी और डॉक्टरां नै भाई निस्वार्थ भाव तै वा भाई उसकी सेवा करी, ट्रीटमेंट करया, ठीक करी। और उसकी तो भाई माँ की तो तारीफ जितनी करां भाई इतनी कम है, जो उस माँ नै करया भाई हर एक नहीं कर सकदा भाई। तो बताइयो आपनै किसी लागी या सत्य घटना। राम राम, जय हरियाणा, जय भारत।